पवन सिंह के गाना के इंतजार बहुत लोग बेसब्री से कर रहल बा, तो ओकरे बारे में हम बात करे आ गइल बनी। बहुत लोग हमरा से पूछला कि भैया पवन सिंह के गाना जौन बा कि उ कब आवे वाला बा। होली गाना पवन सिंह के पेंडिंग में बा, एगो औरी पियर फराक वाली 2 टाइप के गाना शूट भइल हुए उहो पेंडिंग में बा। गणनायक फिल्म से एगो बहुत बड़का गाना आवे वाला बा, उहो पेंडिंग में बा। सबके बारे में हम बात करे वाला बनी। जितना भी पवन सिंह के फैंस बा लो, वीडियो के लाइक करके शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर लो। देखो, सबसे पहले का बात हम बता दी कि पवन सिंह थोड़े लेट आते हैं, लेकिन जब भी आते हैं पूरा परफेक्ट आते हैं। टिकुलिया ए राजा आप लोग देख रहे होंगे कि कहाँ कहाँ बज रहा है। अगर आपके गांव में बज रहा है तो कमेंट करके हमें बताइए कि गांव में बज रहा है। चापा धन हो एकदम बवाल मचैले बा। आ ए बेरा के अगर ट्रेंडिंग के बात कल जाओ तो खाली पवन सिंह, खाली पवन सिंह, खाली पवन सिंह। पवन सिंह के आगे केहू नहीं खे। तो एगो सिंपल बात जान जाए कि पवन सिंह के एगो अगला गाना के पोस्टर आज शाम के, मतलब कि अब से कुछ देर में तारा लोग के सामने आवे वाला बा। और वो एगो बवाल गाना गणनायक फिल्म से आवे वाला बा, ओकरे पोस्टर आज शाम के आवे वाला बा। तारा लोग के बीच में ये खबर चलता है एकदम बवाल, एकदम 100% ही मतलब की बात बावे कि हाँ आज पोस्टर आवे वाला बा। आ कुछ दिन में गाना जौन बा कि उतारा लोग के देखे के मिल जाई। अब बात कर जाए पवन सिंह के होली के गाना के, तो 5 दिन वेट कर लो, 5 दिन बस। होली के आगाज हो गया है। पवन सिंह लेके आएंगे तो एकदम बवाल मचाएंगे। क्वीन शालिनी के साथ एगो गाना आ रहा बा गणनायक फिल्म से पवन सिंह के, ओकर पोस्टर जौन बा कि आज शाम के तारा लोग के देखे के मिली। तो इ पर तारा लोग के का विचार बा? देखो, पवन सिंह के फैंस बड़ा अगर इंतजार करत रह तो इंतजार के घड़ी अब कम होके वाला बा, टाइम कम होके वाला बा। पवन सिंह जल्दी लेके आवत रन। आजे पोस्टर रिलीज हुई तो कल टीजर रिलीज हुई, परसों गाना आ जाए, कहीं काले गाना मत आ जाओ, ठीक बा। बाकी वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक कर लो। अगर फैंस हो लो तो चैनल के सब्सक्राइब कर लो। मिलते हैं अगला वीडियो।